जय जोहार, जय बाबा जी। पार्टी में जाए से पहली बाबा जी के दर्शन, शिव बाबा के दर्शन कर लिया जाए। और हमन हा पहुँच गे हन पार्टी में, तो देखथन का का बने हवय खाए बर। वो बहुत बढ़िया सलाद बने हवय यहाँ पे, पूड़ी हे, मुरकू हे, साग भाजी हे और ये पनीर, राइस और ये बहुत बढ़िया दिखत हे, रायता एकदम सुंदर लगत हे। साथ में यहाँ पे हे गुलाब जामुन, जेला हमन ह छत्तीसगढ़ में रसगुल्ला कह देथन। और ये भी और पूड़ी हे, ये आलू बरबट्टी के सब्जी, फिर पनीर हे। और देखो वहाँ पे लइका मन ह बहुत बढ़िया सुंदर से नाचत हवे। भीड़ लगे हे खाए पिए के सबके। ओकर बाद में ये संगवारी मन से मुलाकात, और ये संगवारी जोन हे इनायत भाई, और बहुत बढ़िया से खात हे, लेकिन जब भी कोई खात रही और कैमरा आ जाथे तो फिर थोड़ा सा ये मन में हिचकिचाहट बनथे। ओकर साथ में ये हे दानिश भाई अपन मेडिकल वाले। और देखो संगवारी हो, यहाँ पे दूल्हा दुल्हन हे, मैं हा एकर फोटो ले बर आ गे हूँ। वैसे मोर वीडियो बनाए के मन नहीं रहिस हे संगवारी हो, लेकिन मैं काबर वीडियो बनाए हूँ, आप मन ला आगे जानकारी मिलही। और यहाँ पे हमर भाई मन हा टिकावन लिखत हे, गिफ्ट रखे हवे और ये सब संगी साथी हे, जे मन हा ये गिफ्ट वगैरह ला लेवत जावत हवे। तो संगवारी हो, जब भी हम हा कहीं भी पार्टी में जाथन, बहुत मजा आथे। और ये हरा और लाल कलर के साड़ी में दिखत हे, वो दूल्हा के ओकर माता जी हे। और फिर से देखो कि यहाँ पे लइका मन ह बढ़िया से सुंदर सुंदर नाचत हे। काबर कि संगवारी हो, पार्टी में जाहू त वही खवई पियई, नचई गवई, बस यही तो मिलथे, अउ का मिलही वहाँ पे। ये देखो, डोसा बनावत हे बढ़िया। और ये हमर यहाँ मैडम जी, मोर मैडम हे, तो ये खा पी के चुरचुरावत आवत हे और लइका मन ला भी ये ह खवात पियात रहिस हे। ये देखो, टेबल में बढ़िया से बैठ के सब जो मेहमान आए हे, ओमन भी खावत हे। तो संगवारी हो, मैं ह ये वीडियो ला काबर बनाए हूँ, एला मैं ह आप मन ला बताना चाहूँ थोड़ा से, ताकि हम ह जब भी कोई पार्टी में जावन, तो हमला समझ में आना चाहिए कि हम पार्टी में काबर गे हवन अउ का हमर व्यवस्था हवे। नाचे कूदे के व्यवस्था, लइका मन ला बहुत मजा आथे अउ डीजे में तो फिर बात ही अलग हो जाथे संगवारी हो। पूरा सब अपन अपन मस्ती में और धूम मचावत हे, नाचत हे, गावत हे, हंसी मजाक भी चलत हे। पार्टी में तो यही सब चीज ह बनथे संगवारी हो। और सब अपन अपन खाए के व्यवस्था में बढ़िया लगे हवे। देखो, डोसा वाले भाई ह बढ़िया स्पीड में डोसा बनाथे, आप देखो संगवारी हो। तो ये मोर थाली हवे, आप मन बताओ कि आप मन ला का का खाए के पसंद हे, पार्टी में जाथव त का का खाथव। ये देखो, फिर से संगवारी मन ह आगे हे और बढ़िया से इकर मन के नाच गाना चलत हवे। तो संगवारी हो, मोर ये वीडियो बनाए के मकसद ये हवे कि जब भी हम पार्टी में जाथन, तो बहुत सारे जो नुकसान होथे खाए पिए के, तो कहीं न कहीं थोड़ा से गड़बड़ हो जाथे। तो मैं कहना यही चाहूँ संगवारी हो, संदेश है मोर कि जब भी आप कहीं पे जाओ पार्टी में, तो उतना ही खाना लेव जितना कि आप खा सको, नहीं तो का हे फालतू नुकसान होथे अउ मजा नहीं आवय। वीडियो अच्छा लगी तो आप लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय बाबा जी।